बीजापुर के पीड़िया म होए मुठभेड़ ला फर्जी बताए के बाद सर्व आदिवासी समाज ह आज कांकेर अउ बीजापुर म बंद करे के करिन हवे आह्वान। व्यापारी मन दीन हवे समर्थन। जगदलपुर मुख्यालय के अंतर्गत बीजापुर जिला के पीड़िया के जंगल में पीछे 10 मई के होए पुलिस और नक्सली मन के बीच में जोन मुठभेड़ होए रहिस हे, ओला सर्व आदिवासी समाज ह फर्जी मुठभेड़ बताए हे। ये मुठभेड़ के खिलाफ आदिवासी समाज मन बंद के भी आह्वान करे रहिन हे। आज ये बंद ला कांकेर बीजापुर के व्यापारी मन भी समर्थन दे के सेती अपन दुकान ला बंद रखे रहिन हे। ये बेरा म कांकेर बीजापुर के मुख्य मार्ग में आज गाड़ी मन के भी आवाजाही काफी कम देखे बर मिलिस हे। सर्व आदिवासी समाज के बंद ला समर्थन दे बर इहां बस्तर चेंबर ऑफ कॉमर्स के भी पदाधिकारी मन पहले ही पत्र लिखे रहिन हे। एखर सेती आज ज्यादातर दुकान बंद देखे बर मिलिस हे। आदिवासी समाज के कहना है कि मुठभेड़ के नाम में आदिवासी महिला या लइका मन ला परेशान करे के कोई भी प्रयास के हमेशा विरोध करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।